समना भवन्तु अतोऽपि सक्कच्च सुनन्तु भाषितं तस्माहि भूतानि सामीथ सब्बे मित्तं करोत मानुषिया पजाय दिवाचरन्तो च हरन्ति ये बलिं तस्माहि निरक्षत अपमत्ता यं किञ्चि वित्तं इदवाहुरं वा सक्केषु वायं रत्नं पनीतं ननो समन्मथि तथागतेन इदंपि बुद्धिरत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु खयं विरागं अमृतं पनीतं यदज्जगासक्य मुनि समाहितो न तेन धम्मेन समद्धि किञ्चि इदंपि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यं बुद्धसिद्धो परिवर्णयि शुचिं समाधिमानन्तरिकञ्जमाहो समाधिना तेन समो न विच्यति इदंपि धम्मे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये पुग्गला अट्ठशतं पसत्ता चत्तारि एतानि युगानि हन्ति ते दक्षिणेया सुगतस्य शावका एतेषु दिनानि महफलानि इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये सुपयुक्ता मनसा दल्लेन निक्कामिनो गोतमशासनं हि ते पत्तिपत्ता अमतं विगैः लब्धा मुदा निभृतिं भुञ्जमाना इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु यतिन्दखिलो पठविंसितोऽस्या चतुर्भिवातेभिः असम्प्रकम्प्यो तथोपमं सत्पुरुषं वदामि यो हर्यसञ्चानि अवेच्छ पश्यति इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु ये हर्यसञ्चानि विभावयन्ति गम्भीरपञ्चेन सुदेशितानि किञ्चापि ते हन्ति भुसप्पमत्ता न ते भवन् अट्ठमं खादयन्ति इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु सहावस्सदस्सन सम्पदाय तयस्सु धम्मा जहिता भवन्ति सक्काय दिट्ठि विचिकित्सितं च सीलब्धं वापि यदद्धि किञ्चित् चतुर्पाये च विद्वमुद्रो चाभिधानानि अभग्गो खातुम् इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु किञ्चापि शोकं मं करोति पापकं कायेन वाचा बुधचेतसा वा अभग्गो सोतस्य पटिच्छादाय अभवता नित्यपदस्य उत्ता इदंपि संघे रत्नं पनीतं एतेन सच्चेन सुवद्धि होतु वनप्पगुम्बे यथा कुत्सितज्ञे किं मानमासे पठमस्मि
සමින්ගිම්හි තතුපමන් ධම්ම වරං අදේශයි නිබ්බානගාමින් පරමං හිතාය ඉදම්පි බුද්ධේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු වරෝ වරඤ්ඤෝ වරදෝ වරහරෝ අනුත්තරෝ ධම්ම වරං අදේශයි ඉදම්පි බුද්ධේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු කීනං පුරාණං නවන්නත්ථි සම්භවං විරත්ත චිත්තා ආයතිකේ භවස්මි තේ කීන බීජා අවිරුල්ලි ඡන්දා නිබ්බන්ති ධීරා යථායං පදීපෝ ඉදම්පි සංඝේ රතනං පනීතං ඒතේන සච්චේන සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං බුද්ධං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං ධම්මං නමස්සාම සුවත්ති හෝතු යානීද භූතානි සමාගතානි බුම්මානි වායානිව අන්තලික්ඛේ තථාගතං දේව මනුස්ස පූජිතං සංඝං නමස්සා